ओम साईं राम। तमामु सुहिणी सुबुह। अॼु मां तव्हांखे अनुपम खेर जी कहाणी थो ॿुधायां। अनुपम खेर खे 1985 में बेस्ट एक्टर जो अवॉर्ड मिलियो सारांश लाइ। पोइ हुनखे जाम किताब मिलिया बेस्ट कॉमेडियन जा। पोइ हुनखे जाम किताब मिलिया बेस्ट विलियन जा। ऐं उनखां पोइ हिन 500 खां वधीक पिक्चरुनि में कमु कयो। उनखां हिकु प्रेस इंटरव्यू में सुवाल पुछियो वियो कि जॾहिं तव्हां बेस्ट कॉमेडियन हुआ त पोइ तव्हां बेस्ट विलेन जे पासे तव्हां रोल खणणु छो शुरू कयो? तव्हां कॉमेडियन में नंबर 1 ते पहुची चुका हुआ, पोइ तव्हां वरी ॿिए पासे छो ट्राए कयो? त हुन पंहिंजी बचपन जी हिकिड़ी कहाणी ॿुधाई जेका मूंखे ॾाढी वणंदी आहे। चई, नंढे हूंदे हिकु दफ़ो मुंहिंजो पिताश्री मूंखे कॉलेज में आयो ऐं मूंखे वठी करे शिमला जे वॾी रेस्टोरेंट में वठी वियो, जिते असां 6 महीने में हिकु दफ़ो वेंदा आहियूं, सभु फैमिली गॾिजी करे। उन ॾींहुं मूंखे अकेलो वठी वियो ऐं तॾहिं असां उते काई हिकु शइ खाईंदा हुआसीं। उन ॾींहुं उन मूंखे 3 शयूं खारायूं। मटन पैटीस बि खाराई, पाइनएप्पल पेस्ट्री बि खाराई ऐं मथां कॉफ़ी बि पीआरी, एक्सप्रेसो कॉफ़ी। त मां वाइड़ो थी वियुसि, भई छा ॻाल्हि आहे? मां पप्पा खां पुछो, भई तव्हांजी काई प्रमोशन थी आहे छा आहे? अॼु तव्हां मूंखे हीअं एॾो ख़र्चु कयो आहे, एॾी तव्हां पार्टी वार्टी कई आहे, ॻाल्हि छा आहे? त चई, पुट तूं न 10 दर्जे में फेल थी वियो आहीं। त चई, पोइ फेल थी वियो आहियां, तव्हां मूंखे हिते वठी आया आहियो? चई, आई वॉन्ट यू टू लर्न हाउ टू सेलिब्रेट फेल्यूर। ये ॾाढी वॾी ॻाल्हि अथव। आई वॉन्ट यू टू लर्न हाउ टू सेलिब्रेट फेल्यूर। फेल्यूर जेको आहे हिकु इवेंट आहे, हिकु घटना आहे जेका असां सां थी आहे। तव्हां न आहियो, हिकिड़ी घटना थी आहे, तव्हां फेल थिया आहियो, तव्हां हुनखे हिकिड़ो माइलस्टोन सम्झी करे ज़िंदगी खे अॻियां वधाए, उनखे पकड़े करे न वेही रहो। अगरि उनखे पकड़े हारे वेही रहंदे त पोइ ज़िंदगी में कॾहिं अॻियां न वही सघंदे। चई, उहो लेसन हिकिड़े 15-16 साल जे ॿार खे जॾहिं दिमाग़ में वेहिजी वियो त हाणे मूंखे कंहिं बि ॻाल्हि खां टप न लॻंदो आहे ऐं मां हर का शइ नई ट्राए करण जी पूरी कोशिशि कंदो आहियां। अॼु मां किताबु लिखियो आहे, मां प्ले में कमु कंदो आहियां, IIM में लेक्चर ॾिना आहिनि, IIT में मोटिवेशन लेक्चर ॾिना आहिनि ऐं मूं ज़िंदगीअ में कॾहिं बि 38% खां वधीक मार्क्स न खयो आहे। त ज़िंदगीअ में कुझु बि थी सघंदो आहे। असांखे सिर्फ़ु महिनत करणी आहे ऐं भॻवान ते विश्वास वधीक रखिणो आहे। चओ ओम साईं राम।